हो बबुआ के खुश क के जइबे ना तैयारा में दोबारा फिर किए हो बबुआ के खुश क के जइबे तैयारा में दोबारा फिर बाकी हमार तो हुए हो पूछ रहा कि लोग दुनिया में खुश होकर हैं ना तारा से जरूर खुश होकर जाएंगे कि बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा जीना आवाज बढ़ाइए कोरस की आवाज बढ़ाइए पैसा ना कटे देखो है राजेश कुमार पैसा कम दे हेलो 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 बढ़िया की बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा जीना हेलो पुदीना ए भाई अब पुदीना वाला स्टाइल करो दोनों जने साथ है हां चटन पीसा लोग मुश्किल भइल बा जीना जीना हेलो पुदीना पुदीना ठीक बा ना तनी चार चार से हल्ला करके ताली बजा के ना ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना गोरी के पुदीना आई बानी तोहरा हकलिया केने बाड़ू हमर ललिया देखना हमारा बहके ऐसा भइल बा हदिया बढ़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल बा जीना हेलो पुदीना आप तनी छोटे बाबा को सुन जाते छोटे बाबा बोला था एक बार पुदीना बोला बताओ नो अरे मुश्किल भइल बा जीना ये ऐसा पुदीना बचत ना होई अब तू बोला तो भैया ले लो पुदीना ए छोटे बाबा अरे तो इस दिल ए छोटे बाबा नौटंकी मत कीजिए बोलिए अब बोलिए बोलिए हमारा ना बोले रे ना बोले वाला कि बढ़ता बेचैनी ये रे सोनी न्यूज भइल बा जीना जीना पुदीना छोटे बाबा एक बार कम कराइए फोन आए हमको एक जल्दी चला हो नहीं है एक जल्दी चला हो आप बोलिए पुदीना ले लो पुदीना ए विजय उपाध्याय आप गलत कर रहे बाकी बाकी एक बार सोनी न्यूज वाला बोलिए बाकी रहुआ लोग भी एक बार पुदीना गाएं कि ले ला पुदीना अब प्यार की तो मदद जरूर रही खड़ा हो जाए हमारे टिंकू भैया का बताओ निकला निकला जल्दी निकला हलवा निकला निकला जल्दी मोरे खातिर आइल तोहरा काके हलवा मोरे खातिर आइल तोहरा काके हलवा दिल धड़कता
होई छोटे बाबा माल मिलता तो झाल ए अनुपमा जी अनुपमा जी ए जगह पर तिरकोल बाबा बहुत महत्वपूर्ण ब्रह्म बाबा हो हां ना ठीक बा उन्हें की पूजा कर ले तिरकौला का ब्रह्मा बाबा हम गोतिया हैं बाकी कैसे कैसे बाबा का बुला ले ए बाबा भाई वो कम हियर इधर आओ मामा तार माई के गाड़ी देखी तार फुआ के ये मुखिया जी है कि टिंकू बाबा का फ्लाइट पे खाना बना के खियावे 22 तारीख से एक हफ्ता हो जाएगा आगो सबसे खुशी के बात कहनो ना कि एगो भानो जी के एगो नया बस निकलल है बस गाड़ी खुलल है नान सागर से सासाराम तक चले कि सोचतानी पर हम बाबा झट दे कर आइला सनमवा से हमारा मिलन वगैरह देखी है ये बाबा बचा रही हो कि नाता हम दे दे यही जे चरणवा और बेची गवन ए बाबा वो हमें के बुझाता नहीं ए बाबूआ प्यार में मौक बने के पड़ल है तो भेटा ही नहीं ना ना सही बात है बाकी छोटे बाबा करते एक बार जोरदार ताली बजा दे वाह अरे बजाइए तनी डांस हो जाए स्टाइल कि सोचा तनी पर हम बाबा झट दे कर आइला सनमा से हमारा मिलन वगैरह चारे को लाइन बाकी जिंदगी चेंज कि काहे लाया बड़ा मिले हो अरे भीतर से मन हमर ढीले हो कि पकड़ाई ना ता दुख बड़ी होई मोरी मैया बाकी आज सैड सॉन्ग भी होई बाकी तनी हट के होई दिल ना लगाई है सब के सुन ले उहो सुना दे बाकी आज हम टिंकू भैया खतिन एगो सैड सॉन्ग तैयार करके आइल बने जानत रहा का कि लोगवा के ए अनुपमा जी सही में सैड सॉन्ग का कि इनका काले से बिगाड़ हो गई इनकरा भी हम गाई कि लोगवा के पतिया कही दिहला तू सही कि देबा तू धोखा कबो सोचल ना रही कि पाके दूसरा के भले भुला जइबा हो कि पाके दूसरा के भले भुला जइबा हो अभिषेक भैया रउए नहीं हमारा ब्रेकअप होइल बा रउए वजह से कि आँख से आँख अपना मिला पैबा हो कि आँख से आँख अपना मिला पैबा हो आपके लिए तैयार करके आए बाकी टिंकू भैया का ठुमका लगा कि काहे लाया बड़ा मिले हो विजय से मन हमर मिले हो काहे
मैया। अच्छा पुदीना गाना सुनले बनेगा सबको। पुदीना गाना के रिएक्शन ऐसे हो चाहिए कि जो जहां बैठल हो वहीं से झूला काहे लाई बड़ा नीले हो कितनी तो भाग हरीले हो काहे लाई बड़ा नीले हो अरे जाए हीरो गैया अरे जाए हीरो गैया जाए हीरो गैया अरे जितना भी हिंदुस्तान में लोग पुदीना बोलते हैं जो ये पुदीना हाँ हाँ बोल देंगे अभिषेक जी कोई नहीं बोलेगा। अभिषेक भाई तू बोला। मेरा चैनल है थोड़ा गाओ कविता के बाद बोलिए गाओ करवा देंगे वो हाँ गाओ करवा देंगे कि बढ़ता